श्रीराघवस्तोत्रम् इन्द्रनीलाचलश्याममिन्दीवरदृगुज्ज्वलम् इन्द्रादिदैवतैः सेव्य मीडे राघवनन्दनं पालिताखिलदेवौघं पद्मगर्भं सनातनं पीनवक्षस्थलं वन्दे पूर्णं राघवनन्दनं दशग्रीवरिपुं भद्रं तावतुल्यं सुरद्विषां दण्डकामुनिमुख्यानां दत्ताभयमुपास्महे कस्तूरीतिलकाभासं कर्पूरनिकराकृतिं कातरीकरदैत्योघं कलेरघुनन्दनं खरदूषणहन्तारं खरवीर्यभुजोज्ज्वलं खरकोदण्डहस्तं च खस्वरूपमुपास्महे गजविक्रान्तगमनं गजार्तिहरतेजसं गम्भीरशक्तमैक्ष्वाकं गच्छामि शरणं सदा घनराजील तद्देहं घनपीताम्बरोज्ज्वलं घूतकारधृतरक्षौघं प्रपद्ये रघुनन्दनं जलपीताम्बराभासं चलत्किङ्किणीभूषितं चन्द्रबिम्बमुखं वन्दे चतुरं रघुनन्दनं स्मिताञ्चितवक्त्राब्जं सूनूपुरपदद्वयं सुदीर्घबाहुयुगलं सुनाभिं राघवं भजे असिताञ्चित्तनेत्राब्जं हताखिलसुरद्विषं हरिं रविकुलोद्भूतं हाटकालङ्कृतं भजे रविकोटिनिभं शान्तं राघवाणामलङ्कृतिं रक्षोगणयुगान्ताग्निं रामचन्द्रमुपास्महे लक्ष्मीशमाश्रितोरस्कं लावण्यमधुराकृतिं लसन्दीरवश्यामं लक्ष्मणाग्रजमाश्रये वालीप्रमथनाकारं वालीसूनुसहायिनीं वरपीताम्बराभासं वन्दे राघवभूषणं समिताखिलपाकौघं शान्त्यादिगुणवारिधिं शतपत्रदृशं वन्दे शुभं दशरथात्मजं कुन्दकुडमलदन्ताभं कुङ्कुमाङ्कितवक्षसं कुसुम्भवस्त्रसंवितं पुत्रं राघवमाश्रये मल्लिकामालतीजाति माधवी पुष्पशोभितं महनीयमहं वन्दे महतां कीर्तिवर्धनम् इदं यो राघवस्तोत्रं नरः पठति भक्तिमान् मुक्तः संस्कृते मन्दाद्धि स याति परमं पदम् इति श्रीराघवस्तोत्रं सम्पूर्णम्।